नमस्कार भैया। भैया अगर रउरा सोचतानी कि फास्ट फूड खाए पिए वाला में हम कौन चीज़ बेची कि बहुत बढ़िया पैसा कमाई, तो भैया आलू स्प्रिंग रोल के धंधा बहुत ही बढ़िया धंधा बा। एकरा में रउरा रोज 420 रुपया लगा के रउआ 780 रुपया रउआ रोज कमा सकतानी। बस भैया तो रउरा वीडियो के एक मिलान से देखी, हो सकेला कि रउरा कहीं तनिको भगा के देखेम तो रउरा कुछ बात समझ में आवे और कुछ बात समझ में ना आवे। भैया आलू रोल बनावे खातिर सबसे पहिले ओमे आलू चाही। तो भैया बाजार में आलू बा रउरा 20 रुपया किलो। तो 3 किलो आलू के दाम हो गई भैया 20 तिया 60 रुपया दाम हो गई। और आलू के रेट भैया 2-4 रुपया ऊपर नीचे भी हो सकेला, तो उससे परेशान भइला के जरूरत नहीं है। तो मोटा मोटी रउरा 20 रुपया किलो आलू के भाव जोड़ ली। तो 3 किलो आलू के दाम हो गई भैया 60 रुपया। तो ये आलू रोल कैसे बनी वो हम सारा चीज़ बतावतानी, ओकरा के कहाँ पर बेचे के बा वो चीज़ बतावतानी। कितना रउआ एक दिन में कमा ले हम सारा चीज़ रउरा के बतावतानी, बस रउरा वीडियो के ध्यान से देखी। हाँ तो भैया आलू रोल बनावे खातिर अब ओकरा में कौन कौन सामान लागी ये सब सारा चीज़ रउरा लोगिन ध्यान से देख ली। तो सबसे पहले तो भैया रउआ 3 किलो आलू हो गई। ओकरा में भैया रउरा पेरी पेरी मसाला लागेला। तो पेरी पेरी मसाला में रउरा समझ जाए कि लमसम 1 पाव के बराबर रउआ अरारोट लागी। ओकरा के कॉर्न फ्लोवर भी बोलल जाला। और ओकरा में चावल के आटा मोटा मोटी 1 पाव लागी। तो दोनों मिलकर रउरा आधा किलो हो गई चावल के आटा आ अरारोट। ओकरा में रउरा थोड़ा सा नमक डाल दी, हल्दी डाल दी, मिर्चा डाल दी, चम्पई रउआ रंग डाल दी कलर खातिर। ओकरा के रउआ पतला बेसन तैयार करें, ये ध्यान में जरूर रखें कि रउआ पतला बेसन तैयार करें। अब इतना में इराउर बेसन तैयार हो गई। अब ओकरा बाद में वो बेसन में वो आलू रोल काट के डुबा के रिफाइन में रउआ ओकरा के छान के निकाल देवे के बा। छान के निकालला के बाद में ओकरा ऊपर थोड़ा सा चाट मसाला के ऐसे छिड़क देवे के बा। चाट मसाला छिड़कला के बाद में टमाटर कैचो टमाटर जौन सॉस होला जौन चिल्ली सॉस होला ओकरा के लंबा ऐसे ओकरा पर गिरा देवे के बा। ओकरा बाद में राउर आलू स्प्रिंग रोल बन के तैयार आसानी से ही रउरा 20 रुपया में कहीं चौक चौराहा पर जहाँ पब्लिसिटी बा लोग रउरा से खरीद के खा ली। अब भैया आलू रोल बनावे में जौन जौन सामान लागल है तो इस सामान में कितना खर्चा लागल है ये रउरा के हम जोड़वा देतानी। तब रउरा मैंने आसानी से समझ जाएम कि हाँ 780 रुपया रोज के रोज कैसे बची। तो देखी भैया रउआ 60 रुपया के तो 3 किलो आलू हो गई। दूसरा में रउरा 50 रुपया के पेरी पेरी मसाला हो गई। 50 रुपया के राउर गैस हो गई। 100 रुपया के रिफाइन हो गई। हालांकि 100 रुपया के रिफाइन ना जरी 70-75 रुपया के ही जरी, बाकी रउरा मोटा मोटी 100 रुपया के रिफाइन मान ली। 50 रुपया के रउआ चाट मसाला मान ली। एहू में रउआ 15 रुपया बच जाई, 30 से 35 रुपया के ही चाट मसाला आवेला। 50 रुपया के रउआ टमाटर कैचो जौन टमाटर सॉस कहल जाला उ मान ली। 50 रुपया के रउआ चिल्ली सॉस मान ली। 10 रुपया के रउआ सीक मान ली जौन कि आलू रोल में ओकरा के घुसा के आलू के ऐसे लंबा कइल जाला ऐसे ऐसे करके। तो 10 रुपया के रउआ सीक मान ली। तो हम भैया जितना बतौनी हाँ आलू हो गई रउआ 60 रुपया के, पेरी पेरी मसाला हो गई 50 रुपया के, 110 रुपया हो गई। 50 रुपया के राउर गैस हो गई तो 160 रुपया हो गई। 100 रुपया के राउर रिफाइन हो गई तो 260 रुपया हो गई। फिर 50 रुपया के चाट मसाला हो गई तो 260 50 310 रुपया हो गई। 50 रुपया के राउर टमाटर सॉस हो गई तो 310 50 360 रुपया हो गई। 360 हो गई। फिर 50 रुपया के चिल्ली सॉस जोड़ ली तो 410 रुपया हो गई। 10 रुपया के रउआ वो सीख जोड़ ली तो 410 और 10 रुपया के सीख 420 रुपया हो गई। रउरा भैया बढ़िया से अपन रउआ कैलकुलेशन कर सकिले। तो 420 रुपया में राउर 60 पीस आलू स्प्रिंग रोल बन के तैयार हो जाता। अब भैया 60 पीस तो रउरा लगे हो गई। अब रउआ एकरा के बेचें तब 20 रुपया के हिसाब से भैया हर जगह बिक जाला। हमनियों के यहाँ चौक चौराहा पर लोग दुकान लगोले बा। शाम के टाइम में मैंने दोपहर के बाद से तो पूछबे मत करी, लोग एकदम टूट जाला। तो समझ जाए कि 60 पीस आलू रोल के दाम हो गई 20 रुपया के हिसाब से 1200 रुपया हो गई। अब 1200 रुपया में से भैया राउर भर्ती तो लाग गई है 420 रुपया।
तो 1200 में से जब रउआ 420 रुपया अपन भर्ती घटाएम तो रउरा लगे एक दिन के कमाई हो जाई 780 रुपया। तो अब भैया जो रउरा आलू खरीदेम नु ऊ भैया रउरा आलू एकदम मीडियम साइज के खरीदेम, हाई साइज के आलू। अबे हम रउरा के आलू भी देखा देतानी, मशीन भी रउरा के देखावे खातिर लाइल बानी, मशीन भी देखा देतानी, आ सीक ओकर कैसन होला सीक भी रउरा के हम देखा देतानी। मैंने सारा जानकारी हम रउरा के दे देतानी ताकि रउरा ये बिजनेस करे में एकदम आसानी होखे, कोनो तरीका के दिक्कत ना होखे। अगर रउआ 780 रुपया रोज कमाए खातिर रउआ ई वीडियो के देखले बानी तो रउरा 780 रुपया कमाए के रउरा तरीका मिल जाई। या सबसे ही कम में कम मेनू बतावतानी कि रउरा 60 पीस बेचेम तो रउरा 780 रुपया कमाएम। तो समझ जाए कि जहाँ पब्लिक ज़्यादा बा, जहाँ हमेशा पब्लिक के आवागमन रहता, एकदम चहल पहल रहता, 200-400 लोग रहता, तो इजा 60 गो रउआ 60 गुना से 3 गुना 4 गुना 5 गुना ज़्यादा तक भी रउरा बेच सके नहीं आसानी से लोग खाए। लगातार वीडियो में बने रही, हम रउरा के उ चीज़ देखा देतानी कौन साइज के आलू खरीदे के बा, मशीन कैसन बा, ओकर सीक कैसे बनी, सीक नइखे बनावे के अगर ऑनलाइन मंगावे के बा तो कैसे मिली, हर चीज़ रउरा के क्लियर कर देता। तब भैया हम रउरा के उ मशीन देखा देतानी, हर चीज़ देखा देतानी कि रउरा धंधा करे में आसान हो जा। तो ई है भैया उ आलू रोल के मशीन जौन की रउरा ऑनलाइन खरीदेम तो रउरा 1200 रुपया से स्टार्टिंग बा। आई मशीन भी 1200 रुपया के है, हमारे को भतीजा मंगवले रहा 1200 रुपया के, तो उसे सोचनी रउरा के देखा दी। तो ई मशीन में एगो खटका के बटन देला, एक से रउरा आगे पीछे कर सकता है, ठीक बानू। तो ई मशीन हो गई। आई आलू के कटिंग करे खातिर, हाँ तो रउआ पहले आलू समझ जाई कौन साइज में खरीदे के बा, तो रउरा हई साइज में आलू खरीदे के बा, बढ़िया से देख ली। ई साइज के रउरा आलू खरीदेम तो 1 किलो आलू में 20 पीस आसानी से चढ़ जाला। तो ई आलू खातिर भैया रउआ ई देखी, ई एगो सीक है, ई तो बांस के सीक है, ऐसा सीक रउरा ऑनलाइन भी मिलेला, रउरा मंगवा सकतानी और बहुत ही सस्ता मिल जाला। रउरा खरीदे के नहीं चाहत तो एगो बांस रउआ काट के रउआ अपना से चीर के बना ली, और ढेर ना तो और 2-4 महीना के छुट्टी हो जाई। अभी आलू के एकरा बीचे बीच में ई सीक के ऐसे ऐसे घुसा देवे के बा। अभी ऐसे घुस गई, आई जौन मशीन बा एकरा के बटन दाब के एकरा के पीछे ले लेवे के बा। आ पीछे लेला के बाद ई जहाँ जितना पर सेट होता हाँ ई देखी अभी आलू में बैठ गई। अब एकरा के रउरा आगे ले ली, अब एके रउआ ई हंडिल बा, एकरा के चला चला के ई भैया आलू कट के तैयार हो गए। अब एकरा के रउरा आसानी से लंबा कर सकीले। ई देखी अब जो रउआ जौन पेरी पेरी मसाला बनाएम नु बस ओकरा के एकरा के डूबे देवे के बा, और डूबेला के बाद में गरम रिफाइन बा ओकरा में डाल के फ्राई कर देवे के बा। फ्राई करके निकाल के एकरा ऊपर चाट मसाला छिड़क के या मेयोनीज सॉस एकरा ऊपर लंबा छिड़क के ई 20 रुपया में आसानी से लोग खरीद के खा लेला। अपना बिहार में एकर दुकान बहुत कम बा, बाई चांस से कहीं बा। आई नया बिजनेस बा रउआ के करतानी तो बहुत बढ़िया ई धंधा चली। तो ऐसे अब रउरा हर चीज़ से क्लियर हो गई नी कैसे का करे के बा। तो आई अब हम यही के साथे भैया विदा लेतानी। अगर रउरा लागल कि ई बिजनेस से पैसा कमाइल जा सकेला तो भैया रउरा कमेंट में जो रउआ समझ में आवे लिख दी कि हाँ सही में पैसा कमाइल जा सकेला, और रउआ लागत कि ना नहीं कमाइल जा सकत तब रउरा जौन मन करे तो लिख दी कि भैया कोनो चीज़ के दुकान लगावे खातिर कुछ ना कुछ सामान के जरूरी पड़ेला। तो हम रउरा के इहो चीज़ बता देता नहीं एमें का सामान लागी, 2-4-5 गो सामान लागेला। रुकी तो एकरा में भैया लागी 1 नंबर पर एगो कढ़ाई जो रउरा घर में होई या घर में ना होई तो रउरा खरीद लेम। तो कढ़ाई हो गई। आ एगो छाने वाला पावना चाही, पावना ले लेम। और रउआ लगे ठेला बा 4 चक्का के तो ठीक बा, आ ठेला नहीं खे तो रउरा कोनो एगो छोटा सा टेबुल भी लगा के ओकरा ऊपर रउआ दुकानदारी कर सकतानी। आ एगो छोटा मशीन चाही तो ई मशीन रउआ के देखेबे कैनी है 1200-1500 रुपया में मिल जाई। आ एगो छोटा गैस सिलेंडर चाही, आ एगो सिंगल गैस के चूल्हा चाही छोटा सा,
मात्र इतने सामान लागी, आई सिर्फ एक बार लागी और ओकरा बाद रउरा लगावला के जरूरी नहीं है। ओकरा बाद रउआ उहे लगावे के बा, रोज 420 रुपया लगावे के बा और 780 रुपया इनकम कर लेवे के बा। आई अगर भैया रउरा ई आलू स्प्रिंग रोल बनावे के ढंग नहीं है, रउआ सीखे के चाहतानी तो रउरा यूट्यूब पर जाई और रउआ सर्च मारी कि आलू स्प्रिंग रोल कैसे बनाए और रउआ ओपर बनावे के आसानी से सीख सकतानी। उ तो पोस्टरे पर ऐसन ऐसन आलू रोल के फोटो आ जाई और रउरा 5 मिनट 10 मिनट में बहुत बढ़िया तरीका से बनावे के सीख सकतानी। एकर धंधा बिजनेस करके रउरा आसानी से अपन घर परिवार के भरण पोषण कर सकतानी। तो भैया हम यही के साथे विदा लेतानी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय हो भोजपुरी समाज।